सारे बहनां नै राम राम। तो आज मेरे बहनां नै भी एक छोटी सी कथा सुनावांगे। वा कथा इस प्रकार है। तो भाई, एक नए नए जोड़े की भी, नए युवा युवती की भाई शादी हुई थी। तो वो लड़का ऐसा था भाई, परिवार में भी हर सदस्य भी, चाहे माँ हुई, चाहे बहन हुई, चाहे भाई होया, भाई सबकी ख्यास राख्या करदा, भाई उनके खाण पीण की और भाई हर एक चीज़ की ख्यास राख्या करदा। तो उसकी पत्नी ने सोच्या, भाई तेरे पति तो बहुत अच्छे हैं, भाई क्यों नहीं भाई एक दिन तू भी टोक के देख ले, भाई आपां भी कहीं बाहर घूम आवां, जा आवां। तो वा जैसे नई नई थी भाई, इतनी बोलण भी नहीं पाई थी। तो वा समय निकलदा गया, देखदी रही। तो फिर एक दिन है ना, उसने भाई थोड़ा हा न्यू हौसला सा करके भी अपना पति टोक के दिया। भाई कहण लागी, भाई तू भाई आज मन्नै भी घुमाण ले चल। भाई सवेरे सवेरे अपना जुकर तैयार हुआ था, अपना काम पर जाया करता, तो उते गुस्से में होकर कह दिया, भाई न्यू कह मन्नै यो ही काम है, भाई मैं आपनै घुमाऊंगा, करूंगा। अर इतनी की बात सुन के भाई उसकी सास भी आ गई। सास ने कहा, भाई मेरा पति, मेरा बेटा काम पर जावैगा अक तन्नै घुमावैगा? न्यू कह तन्नै दिखदा नहीं भाई, सारा भाई घर का बोझ भाई सारा इसे के ऊपर डिपेंड है। अगर जै तन्नै लेगा तो भाई कौन कमावैगा? तो वा पत्नी है ना, अपना भाई बुरा सा मान के और चुपचाप सह के भाई अपना कमरा में चली गई। और अपना कमरा में जाकर भाई एकांत में बैठ के वा खूब रोई, खूब रोई। भाई देख, भाई मन्नै तो भाई ऐसा लाग्या था भाई जैसे कि भाई मिलनसार है, भाई सबके काम पूरे करण लाग रहा, भाई तेरा भी कर देगा। और भाई पत्नी का तो करना ही करना था, चाहे औरां का भी बेशक ना करो, क्योंकि भाई बेटी है ना, अपना दूसरे भाई घर बार छोड़ के अपना भाई अपने पति का सारा वो करा है, चाहे सास भी ना बोलो, चाहे ससुरा भी, कोई ना बोलो, और तो भाई एक पति बढ़िया होना चाहिए। तो अपना उस का चक्कर में अपना फिर वा सब दिन रोई, इतने शाम नै वो आया। तो भाई अपना शाम नै आया तो अपना वा रोण लाग रही थी, करण लाग रही थी। तो उसने कह्या, भाई तू क्यों रोवै है, करै है? न्यू कहा, भाई मन्नै आज टोक्या था भाई, तो ये भाई सबके काम वो करण लाग रहा रे, और भाई तू मेरे तै मना कर गया। तो फिर उसने गुस्से में यही बात कह दी, भाई तू पागल हो रही है, के हो रही है? भाई मैं घर के काम करूं या मैं ऑफिस में जाऊं या तन्नै घुमा के ल्याऊं, तो फिर भी अपना, फिर भी उसका नहीं समझ में आई। तो उसने कह्या, भाई अगर आपने भाई जिस तरह भाई इनने तो इतना प्रेम था या आप इन सबको इतना टेम दे, भाई मेरा खातर भी तो आपने टेम नहीं, तो फिर आपने मेरे तै शादी क्यों करी थी? भाई जिस तरह पहलड़ी तो सारी सह लिया करदी, इब आली कोई नहीं सहंदी। तो उसने देख के करके भाई उसके हाव भाव देखे करे और न्यू कहा आज भाई नए बच्चा में या नई युवतियां में, नए युवा में भाई यहीं आके भाई थोड़ा काम बिगड़ जावै है। तो फिर आड़ै ताईं नौबत आ जा है, भाई चाहे अपनी माँ तै साध ले, चाहे बहन तै साध ले, चाहे माँ तै साध ले। भाई कहण का मतलब ये है, भाई टाइम के अनुसार भी थोड़ा बहुत टाइम अपने बच्चा ताईं भी देना चाहिए, अपनी पत्नी की भी सुननी चाहिए, टाइम टाइम पर अपनी माँ की भी सुनो, बहन की भी सुनो और उसकी भी सुनो। भाई इस तरह भी उजड़न की कगार पर घर आ जावै हैं। तो उस बहन ने कहा, भाई मैं तो अपना घर आ जा रही हूँ, भाई आप मेरे लिए टाइम नहीं है तो आप मेरे साथ आपने शादी क्यों करी थी? तो कहण की बात है बहना, भाई अपने बच्चां ते खुली छूट दो, भाई बोलण की, बतलाण की, घूमण की, फिरण की। भाई आज भी समय उनका है, कल भी उनका है, तो अपनी तरफ तै भाई किसी प्रकार का भी किसी को कोई नुकसान ना होवै, तो अपने बच्चे ते वे हंसदे खेलते देखना चाहवां हैं। तो यही बात थी छोटी सी। तो बहना, राम राम।